नमस्कार भाई लोगन, कैसन बानी रउआ सब देखा तानी अपना भाई के यूट्यूब चैनल निखिल दीवाना ऑफिशियल चैनल में। था हाँ भाई लोग, ये वीडियो में हम बात करे जा रहल बानी प्रमोद प्रेमी के। हाँ भाई लोग, हम बताएब कि प्रमोद प्रेमी के एगो बहुत ही बढ़िया बवाल लोकगीत आ रहल बड़ा, जौना गाना का नाम बा बबुआ नाराज बा। इ गाना के गइले बानी प्रमोद प्रेमी यादव जी, और इ गाना के लिखले बानी भाई लोग बहुत ही बढ़िया बड़ा राइटर कृष्णा बेदर्दी जी, और इ गाना के म्यूजिक बनैले बानी बहुत ही अच्छा म्यूजिक डायरेक्टर आर्या शर्मा जी। हाँ भाई लोग, हम बताएब कि इ गाना प्रमोद प्रेमी इंटरटेनमेंट यूट्यूब चैनल पे कल सुबह मॉर्निंग में रिलीज करल जाई। रउआ सब भी अगर प्रमोद प्रेमी यादव के फैंस बानी तो वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर लाइक कमेंट करी और हमरा चैनल के सब्सक्राइब करी। हम इ वीडियो में बताए भाई लोग कि प्रमोद प्रेमी के ये ऑडियो सॉन्ग आ रहल बड़ा, जौना गाना के बहुत मेहनत से करके रिकॉर्डिंग कल गईल बड़ा। इ गाना के पटना के स्टूडियो से रिकॉर्डिंग कल गईल बड़ा, जौना गाना के प्रमोद प्रेमी अपना पर्सनल यूट्यूब चैनल पे रिलीज कर रहल बड़ा। तो रउआ सभी गाना के कल सुबह मॉर्निंग में ज़रूर देखी चैनल के